में हम लोग अपना पूरा दम लगाएंगे और मैं फैमिली मेंबर्स को ये मैं पूरा Sakantikon rimchaksoenga angni gitalgipa video-na. Indakemna da·alni video-ba uan ong·gen ripengrang, uan Raja Raghuvanshi-ni gimin, indakemna Sonam Raghuvanshi-ni gimin ra·bajok, indakemna ian Chief Minister, an·chingni Meghalaya-ni Chief Minister ian Conrad Sangma, maiko aganatengachim ian obosta ong·gipani gimin mo. Indakemna bian dike aganataniko dakenga. An·chingni ia Meghalaya-o ong·na amgija obosta ong·aha mo, indakemna aganani dakenga, indakemna ian skangode indakgipa kattako knakujachim, dake dakgipa obostako knakujachim, da·osa pasgipa knaa nakpile mo, ong·na amgijagipa obosta ong·ako da·osa knana gita man·enga, indakemna agananiko dakenga bia mo. Indakemna ian skangode batanggimin somoirangode nakpile obostakoba knaja mo, bibian bini agangipa katta ong·chongmota. Inde dake sakgni sakgittamde indake obosta ong·jachim mo. Indiba iade sakgni obosta ong·aha mo. Sakgnikon murder ka·a ga·akenga, indakemna aganani gitade mo ripengrang, indakemna ian bilongen dukni katta ripengrang, indakemna bian suk ong·gija an·chingni CM, Chief Minister Conrad Sangma. Bia maiko talatengachim, maiko parakatengachim, indakemna na·song knae ra·na gita man·gen ripengrang, indakemna anga ge·gni video-ko ra·bajok. Sir Conrad Sangmani, indakemna ge·sade ian Shillongoni ian Raja Raghuvanshi, Sonam Raghuvanshi-ni ian hotel-oni walo tusimingna ian re·angani somoio mo. So·rachina re·angani somoio ian hotel-ni camera-chi, CCTV camera-chi maibako record-ko nikna gita man·gen na·song, indakemna na·songna mesokatgen, indakemna hai joljol uarangko an·ching nirangna. ऐसा है, सबसे पहले तो जो हमारे स्टेट में जो ये सिचुएशन हुआ और जो सिचुएशन के हिसाब से जो एक आदमी की हत्या हुई और एक अभी मिसिंग है, ये हमारे लिए एक बहुत ही अनफॉर्चुनेट एक इंसिडेंट है और ये बहुत दुख की भी बात है। मेघालय में ऐसा सिचुएशन और ऐसा इंसिडेंट हमने पहले नहीं देखा और ये हमारे लिए भी एक नई चीज़ है। और इसलिए मैंने पहले भी कहा कि मेघालय में, हाँ, पहले छोटे छोटे कुछ इश्यूज होते थे, ऐसे बात नहीं है। पूरे देश में अलग अलग जगहों में छोटे छोटे प्रॉब्लम्स आते रहते हैं, लेकिन bye and large Meghalaya में टूरिज्म और टूरिस्ट के प्रति जो लोगों का जो एक तरीके से एक रिस्पेक्ट रहा है, एक तरीके से एक प्यार रहा है, ये सब चीज़ों में मेघालय सबसे आगे थी और इसके लिए लोग मेघालय आते भी थे। लेकिन ये अभी इंसिडेंट जो हुआ है, ये बहुत अनफॉर्चुनेट है। मैं सबसे पहले तो अपना कंडोलेंसेस मैं फैमिली मेंबर्स को देना चाहता हूं और सबसे इम्पोर्टेंट है, मैं फैमिली मेंबर्स को ये बताना चाहता हूं कि हमारे स्टेट की तरफ से, हमारे पुलिस फोर्स की तरफ से, इन्वेस्टिगेशन एजेंसी की तरफ से ये हमारे लिए एक बहुत ही इम्पोर्टेंट केस है और जो यहाँ पे कदम उठाने पड़ेंगे, हम कदम उठाएंगे। जो हमें इन्वेस्टिगेशन करना होगा, हम पूरा इन्वेस्टिगेशन करेंगे, ताकि हम इस इशू के जड़ तक पहुंचे और ये किन लोगों ने ये पर्टिकुलर ये ऐसा इंसिडेंट जो है किया है, इन्हें हम लोग पकड़े। ये सब चीज़ों में हम लोग अपना पूरा दम लगाएंगे और मैं फैमिली मेंबर्स को ये मैं पूरा विश्वास दिलाना चाहता हूं, हमारी स्टेट गवर्नमेंट और पुलिस फोर्स हर लेवल पे काम कर रही है। हमारी पुलिस ही नहीं, हमारे कम्युनिटी मेंबर्स भी, गांव के लोग भी हमारे साथ जुड़े हैं। हमारे अलग अलग टूरिज्म डिपार्टमेंट और टूरिज्म सेक्टर के हमारे स्टेक होल्डर्स जो उस टूरिज्म में इन्वॉल्व है, वो भी आज हमारी पूरी मदद कर रहे हैं, क्योंकि ये उनके लिए भी हर टूरिस्ट हमारे लिए इम्पोर्टेंट है और इसलिए इस मकसद से हम लोग आगे बढ़ रहे हैं। और मैं यही विश्वास दिलाना चाहता हूं कि हम लोग पूरी कोशिश करेंगे कि हम लोग इसकी जड़ तक पहुंचे और हमें पूरा इंसाफ मिले। जो आपने कहा कि अलग अलग जो हमारे टेक्नोलॉजीज, जो हमारे सीसीटीवीज हैं, कहीं कहीं सीसीटीवीज आप जानते हैं वो कम्युनिटी बेस्ड होते हैं, कहीं कहीं कम्युनिटी या सीसीटीवीज जो हैं वो जो लोकल, जो उस लोकेशन को रन करते हैं वो उनके हाथ में होते हैं। तो पूरे हमारे 100% स्टेट के कंट्रोल में नहीं है। जहां जहां स्टेट के कंट्रोल में जो सीसीटीवीज हैं उस पर हम लोग पूरा ध्यान देंगे और पूरा जो है जहां जहां उसको इम्प्रूव करना है उसको हम लोग इम्प्रूव करेंगे और जहां एडिशनल लगाने हैं हम सिक्योरिटी बढ़ाने के लिए हम वो एडिशनल भी हम सीसीटीवीज भी लगाएंगे और कदम भी उठाएंगे उस लाइन में। और अलग टेक्नोलॉजीज का भी हम लोग प्रयोग करेंगे ताकि हम लोग फ्यूचर में हम ओवरऑल सेफ्टी और सिक्योरिटी जो है हमारे टूरिस्ट का और public in general का हम लोग बढ़ा सकें। आज शिलोंग में जिस तरीके से हम लोगों ने अलग-अलग जगहों में हम लोगों ने सीसीटीवी डाले हैं, इसी तरह हम लोग पूरे स्टेट में हम लोग का प्लान है कि हम लोग इसे बढ़ाएं और अलग-अलग कनेक्शंस देके, जैसे कहा कि एक सेंट्रलाइज्ड जगह में इसका फीड लेकर हम लोग पूरा एक सेंट्रलाइज्ड सिस्टम हम लोगों ने बनाया है। अभी हमें सिर्फ कैमरास को डाल के जोड़ना है। जैसे आपने कहा कि हर कैमरा को हम लोग कंट्रोल नहीं करते, कहीं-कहीं सरकार के कैमरास हैं, कहीं-कहीं private personal cameras और personal tour operators और होटल रेस्टोरेंट के कैमरास हैं। लेकिन हम कोशिश करेंगे कि उनको भी कहें कि आप अपना जो-जो सीसीटीवी है उसको आप ठीक कीजिए और लाइव फीड उसको डालिए, ताकि जब Galachim uamangkoba rim·na jotton ka·gen ine agananiko dakenga Konyak Sangma. Biaba suk ong·gija aganataniko dakengamo, bilongen dukni kattamo. Ia saksa ong·ja, iade sakgnisamo, sakgnini murder case ka·akenga ripengrang nimna. Iakora manderang bang·batan agantokenga. Bangladesh border sepa ong·ani gimin me·asako so·otemingna me·chikkon rime katajokma Bangladeshchi nimna agananikoba daktokengamo. Manderangni chanchiani gitade, nimna officer-rangni chanchiani gitade, niba agananiko dakenga na·song news-rango knana gita man·enok. Nina da·o Sonam Raghuvanshi-ko man·kujaengamo. Da·o sandianirangkode dakenga, sipai dolrang sandianiko, krengin sandianiko dakengamo, mikka waani somairangoba bilongen kosto ka·aniko dakengamo. Indakemna uamangko bilongen salute on·atna sika, jemangan sandiengachimo. Dakpilemo kosto ong·e sandianiko dakengamo. Dakpile aiao inmanpilgipa ian dukni katta. Nimna uni noktangna aro madang maharina bilongen dukni ong·enga da·omo. Ripengrang ian Raja Raghuvanshi-kode songchi, Madhya Pradesh-chi ra·angemingna ian ganchi gatemingna so·e galaniko dakahamo uni manggisiko ripengrang. Nimna ian da·o Sonam Raghuvanshi-nikode man·kujaenga ine koborko man·soaha. Nimna da·alni video-de iasan ripengrang, kan·dikgipa video-de nimna sakantikon nisoenggipa gimikon. Bye bye.